जोहार जम्मो संगी बगरिन, दव पुतबे रई। जोहार जम्मो संगी। अरा दव पुतबे रई। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। इन्ना नम्है मेन्ता मुरुख सेब्बा सेब्बा मन्ने वाला रई। एकासे का नाम जोक एरोत इन्ना संगी बगरो, पिंजका एरोत। नम्है टॉपिक इन्ना रओ एकाइते इन्ना बहुत का नाम मन्ने वाला रई। एकासे का जोक नाम एरोत, पिंजका एरोत और जोक एरोत संगी बक, और जोक एरोत बिड़दो बक, है मला। फिर जोक एरोत नाम संगी बक एरोत, और फिर जोक एरोत बिड़दो बक। जे कि इबड़ा हुरमित सेब्बा टॉपिक रई, पन फिर भी लेके बरचका रअदन इन्ना, है मला। तो चाड़े चाड़े नीम लाइव बरके। और नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके। और कमेंट नना संगी बगरो, कमेंट बरआ लगी मला अदिन एरोन। कमेंट बरआ लगी एरर कदन, सुषमा, दव पुतबे रई, मनी कली मिस्टेक। हीरा मुनी क्लास मनो सर। हीरा मुनी कमेंट नना हेलरकी व्हाट्सएप ग्रुप नू। तो ओ जय धर्मे, हीरा मुनी चिल बरचा एरा हेलरकदन। मतलब नम्है बेड़ा रात्रि 7 बजे क्लास मन्ना गे है, मतलब 7 बजे जे क्लास मनी दिम, और मा मनी होले, मा नन्ना रात्रि होले व्हाट्सएप ग्रुप नू तेंगदा चिदन उसे, तो नीम पता मला एंग्है जे यूट्यूब चैनल रई अइय्या लाइक मतलब नंजका दर चाहे मा, लेकिन सब्सक्राइब और जे ऑल बटन रात रई अदिन क्लिक ननोर मला। होले जब भी एन लाइव ओरी ननू होले निम्है नोटिफिकेशन कालो, है मला। अन्ने तो अंजू दव पुतबे रई अइय्या नोटिफिकेशन कालो, ताकि निमा गे पता चलरओ कालो। लेकिन ढेर बग्गे बलनर खाली सब्सक्राइब नना चिनर, अधिक चड्डे अइय्या नोटिफिकेशन मल काली। तो जमोरिन एक बार जोहार और गुचा नाम नम्है इन्ना ता क्लास ओरे नन्दत और इन्ना ता मुरुख सेब्बा टॉपिक मन्ने वाला रई नम्है। राधिका तिग्गा दव पुतबे रई, प्रियंका कुमारी दव पुतबे रई। तो इन्ना ता क्लास नाम गुचा ओरे नन्दत संगी बगरो, एन घोखतन होरमर कोड़े कोड़े मल रअदर होते और होरमर तरा मुरुख धरी बढ़िया से चेंप पुइया लगे होतन, है मला। जामोर तरा चेंप पुइया लगे होतन और एन घोखदन होरमर बढ़िया रोपा डोबा नू मगन रअदर होते, व्यस्त, बिजी। तो चंदा एक्का जोहार। और गुचा नाम इन्ना ता क्लास ओरे नन्दत है, मतलब 30 गो मेन्ता नम्है मन्ने वाला रई, जे मुरुख सेब्बा रई, मेन्ता रई, और एन निमन ओन्टा कत्था बओन चोरका नीम चिहुट ना मल दव ननोर है, मतलब होरमी दव ननोर। ज्योति कुजूर जोहार। और गुचा नाम ओरे नन्दत। नम्है पहला नंबर ता मेन्ता बगरो अंजू लकड़ा दव पुतबे रई। ओन्टा एंगा कत्था इसन मनाग लग्गो कालो। और अनुज ओन्टा भी इसन जोखर मल एथरआ हेलरकर रअनर। खाली पेल्लर दिम इसन रअनर टूड़ुर बचुर। ओन्टा हूँ इसन जोखर मल एथरआ हेलरकर रअनर, एंगा लग्गा लगी होरमा जोखर केरकन होते अक्कुन भट्ठी एड़पा लग्गा हेलरकी रई। देन्ने हूँ मल एथरआ हेलरकर रअनर इसन जोखर। अनुज लकड़ा ओन्टा खाली ईरकन एन, और बाकी बात तो होरमा अदिक चड्डे मा कुन हनी जोखर हनी ख़ोख़रा लगनर मला। और वीरेंद्र भगत, दव पुत बीरी, इसन खाली एंड़ मूंद गो एरा लगदन खाली जोखरिन, बाकी बाद पेल्लर दिम खाली रअनर। और गुचा नाम ओरे नन्दत संगी बगरो। इन्ना तनिम मेन्ता रई एकासे केरा, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी। एन्ने तो घोखोर होले इन्ना ता ओत्था मेन्ता मल्ला है मला, लेकिन नीम प्रैक्टिस नना लवा अइय्या। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, नाक, पंचे, सोय, साय। कमेंट नन्ते कालके, एन्ने नना के सॉकेट नू कमेंट नन्ते कालके नीम। तो सुषमा टोप्पो गे हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगा, ओनका जामोर गे हुरमी ती ओरेन उतारा बरना चाहिए। एन्देरगे का इबड़ा सेब्बा टॉपिक रई इबड़ा है मला। नवीन भगत, जय धर्मे, हीरा मुनी, नाक बअर की रई। तो पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, तो जामोर कमेंट ना स्पीड नू, 1 गही B Virendra भगत बअर कादस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, पिंजका यानी संज्ञा, संज्ञा गही एवंदा डाड़ा मनी, तो पंचे गो डाड़ा मनी, पाँच गो डाड़ा मनी है मला। अन्नेम नाम गुचा दूसरा नंबर एरदत संगी बगरो, दूसरा नंबर एरदत, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई, गरह पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तो बुधु भगत एका पिंजका हिके संगी बगरो, अदिन तेंगना रई, गरह पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना। सुषमा गही C बरआ लगी, नामे पिंजका बरआ लगी एरलदन, चंदा एक्का C, ज्योति नामे पिंजका, वीरेंद्रस गही C रई, अनुज C, Radhika C, नवीन भगत C, 1 गही A बरआ हेलरकी रई प्रियंका गही, तो 1 गही B मनो कालो और दूसरा गही C मनो कालो। तो बुधु भगत एका पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा C मनो कालो संगी बगरो, इदन मनो कालो नामे पिंजका हिके है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो नामे पिंजका। हीरा मुनी गही भी मानिम उतारा बरआ हेलरकी रई, 1 गही A, ज्योति गही बरआ लगी 1 गही A एरा हेलरकदन। तीसरा नंबर, जतरा टाना भक्तस एका पिंजका तली तेंगा। अलमोन कुजूर, ओ लगदन जोहार। तो जतरा टाना भक्तस एका पिंजका तली तेंगा, गरह पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। तो तीसरा गही मानिम उतारा कमेंट नना रई। जतरा टाना भगत एका पिंजका तली, तो गरह पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। दूसरा गही C Priyanka नना लगी मानिम, तो तीसरा उतारा ननके, तो एरलदन निम्है जतरा टाना भगत नामे पिंजका बरआ लगी जामोर गही, जे कि मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, जतरा टाना भगत एका पिंजका हिकी, तो नामे पिंजका हिकी। है मला, अन्नेम एरदत नाम इसन, 4 नंबर एरदत संगी बगरो, 4 नंबर एरदत नाम, कार्तिक उराँवस एका पिंजका तली तेंगा। कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। ऑप्शन रई, दरब पिंजका, गरह पिंजका, नामे पिंजका। तो चौथा मानिम उतारा एन्देर मनो कालो 4 नंबर गही संगी बगरो, कमेंट ननके, कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। ऑप्शन रई, गोट पिंजका, दरब पिंजका, गरह पिंजका, नामे पिंजका। ज्योति गही नामे बरआ लगी, चंदा गही नामे, सुषमा नामे पिंजका, अनुज C बरआ लगी, अंजू गही भी नामे पिंजका और नवीन भगत D और वीरेंद्र D बरआ हेलरकी रई एरलदन। तो अकय दव जामोर गही मानिम उतारा बरचा, हीरा मुनी गही भी मानिम बरआ लगी। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D। Kartik Oraon एका पिंजका नू बरोस, तो ई D नू बचिल बरोस, नामे पिंजका नू। अन्नेम पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, फांसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। फांसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। 5 नंबर गही उतारा कमेंट ननके। फांसी टुंगरी एका पिंजका तली। ऑप्शन रई, गरह पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तो पाँचवा गही मानिम उतारा सुषमा गही बरआ लगी एरा हेलरकदन नामे पिंजका। तो फांसी टुंगरी एका पिंजका तली, अदिन तेंगना रई। वासुदेव दव पुत बीरी। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा मनो कालो नम्है नामे पिंजका, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव, और हीरा मुनी गही भी मानिम उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन। फांसी टुंगरी एका पिंजका तली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 5 गही, सुरेश उराँव 5 गही C मानिम। तो इदी भी मनो कालो नामे पिंजका संगी बगरो, जे कि निम्है मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत गुचा, छठा नंबर एरदत गुचा, छठा नंबर, संग खड़ एका पिंजका हिके तेंगा। संग खड़ एका पिंजका हिके तेंगा, छठा नंबर। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, नामे पिंजका। लिटिल अंशु, दौ पुतबेरी। तो संग खड़ एका पिंजका हिके अदिन तेंगना रई, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, नामे पिंजका। छठा नंबर गही मानिम उतारा एरालदन जमुर गही D बरआ लगी संगी बगर गही। तो मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नामे पिंजका, संग खड़ एका पिंजका हिकी, तो नामे पिंजका मनो कालो जमुर संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दौ। चले, अन्नेम नाम एरदत संगी बगरो, सातवाँ नंबर एरदत नाम, सातवाँ नंबर एरदत। हीरामुनी बआ लगी दरब पिंजका, दरब पिंजका मल मनो कालो, ईद नामे पिंजका मनो कालो। अन्नेम नाम सातवाँ नंबर एरदत, गंगा एका पिंजका हिके तेंगना रई, गंगा एका पिंजका हिके तेंगना रई, गरह पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। गंगा एका पिंजका मनो कालो संगी बगरो, गरह पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तो अनुज C बरआ लगी, ज्योति C बरआ लगी, एरालदन, आयुष C, Sushma गे भी नामे पिंजका, चंदा एका नामे पिंजका, अलमोन, रेणुका, वीरेंद्र, नवीन भगत। मानिम सतवा गे C बरआ लगी, गंगा एका पिंजका हिकी, तो ईद नम्है नामे पिंजका मनो कालो। इंडियन कुँड़ुख़ बॉय C मानिम दौ उतारा बरआ लगी, और अंजू रीना, हीरा गही और जूली और अंजू एक्का मानिम। तो जमुर गही मानिम उतारा बरचा, इदिग नाम मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो नामे पिंजका। अन्नेम एरा नाम एरदत इसन आठवाँ नंबर एरदत संगी बगरो, आठवाँ नंबर, नेतरहाट परता एका पिंजका हिकी तेंगा। नेतरहाट परता एका पिंजका हिकी, दरब पिंजका, नामे पिंजका, गरह पिंजका और गोट पिंजका। नेतरहाट परता एका पिंजका हिकी संगी बगरो, अदिन तेंगना रई। सुषमा गही नामे पिंजका बरआ लगी, 8 गही B बरआ लगी, एरा हेलरकदन नामे पिंजका। तो नेतरहाट परता एका पिंजका मनो कालो, दरब पिंजका, नामे पिंजका, गरह पिंजका, गोट पिंजका। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नामे पिंजका, जे कि जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। नेतरहाट परता एका पिंजका हिकी, तो इदिग मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो नामे पिंजका, जे कि मानिम उतारा बरआ लगी निम्है। अन्नेम नवा नंबर एरदत नाम, खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। इंडियन कुँड़ुख़ बॉय मानिम उतारा बरआ लगी, नवा नंबर ही कमेंट ननके। खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। गोट पिंजका, दरब पिंजका, गरह पिंजका, मनगुन पिंजका। खद्दर एका पिंजका हिकी अदिन कमेंट ननके। अनुज लकड़ा C ननालदस, वीरेंद्रस गही C, Priyanka गही A बरआ लगी, पहें नंबर ओक्तार की कमेंट ननके होले एंगा गे चिन्हा गे भी दव मनो। गोट पिंजका बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। 8 गे एरा हेलरकदन, 8 गे मतलब 9 गे नीम कमेंट ननके संगी बगरो, 9 गे कमेंट ननके नीम। खद्दर एका पिंजका मनो कालो अदिन कमेंट ननके 9 गही। तो 9 गही नम्है गरह पिंजका बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मनगुन पिंजका हूँ बरआ लगी। इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। खद्दर एका पिंजका हिकी, तो ईद मनो कालो नम्है गरह पिंजका मनो कालो, गरह पिंजका। अन्नेम नाम एरदत इसन खद्दर गुट्ठी, एन्ने बाना चिन्हा पाकेन मला, खद्दर गुट्ठी एका पिंजका हिकनर, तब मनो पाकेन संगी बगरो, गोट पिंजका मनो कालो पाकेन। पहें नाम इसन एरदत गुचा, 10वाँ नंबर एरदत, 10वाँ नंबर एरदत संगी बगरो, परता एका पिंजका हिकी तेंगा। परता एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो, ऑप्शन रई गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका या गरह पिंजका। पर ता एका पिंजका हेके। सुरेश उराँव नना हेलरकदस। पर ता एका पिंजका हेके, ऑप्शन रई गौर पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गेरह पिंजका। तो इद्दी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो अके दव जम्मोर गे एरा हेलरकदर मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो इसन गेरह पिंजका, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी अके दव। अन्नेम नीम अक्कुन कमेंट नक तेंगके संगी बगरो, अन्नेम कमेंट नक तेंगके नीम खाड़, खाड़ एका पिंजका हेके अदिन नीम कमेंट नक तेंगके संगी बगरो, खाड़ एका पिंजका हेके अदिन नीम कमेंट नक तेंगना गे चिहुट ननके। खाड़ एका पिंजका हेके कमेंट नक तेंगके संगी बगरो। खाड़, खाड़ एका पिंजका हेके अदिन कमेंट नक तेंगके। सुषमा टोप्पो गेरह पिंजका बआ लगी, चंदा गेरह पिंजका। तो खाड़ एका पिंजका मनो कालो। जम्मोर कमेंट ना। तो मानिम अके दव उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। और पिंजका एरा हेलरकदन होरमर गही क्लियर भी रई, होरमर संगी बगर गही क्लियर भी रई। शायद गेरह पिंजका सुरेश उराँव बआ हेलरकदस। गेरह पिंजका। तो मानिम अक्कुन ईरकन संगी बगरो कि नीम 10 गो नू ईरकन के ढेर बग्गे संगी बगर गही एकदम खाली हुरमी 10 नू 10 सही मंजकी रई अक्कुन है मला। 10 गो नू 10 गो नू 10 सही मंजकी रई, यानी कि पिंजका निम्है क्लियर रई। पिंजका निम्है क्लियर रई ईरकन। अके दव इन्नेम बचना रई है मला। अन्नेम नाम गुचा एरदत। अन्नेम नाम एरदत गुचा, अब इसन नाम एरदत बिड़दो बक संगी बगरो, बिड़दो बक एरदत नाम इसन, बिड़दो बक एरदत 15 नंबर रई संगी बगरो, ऊख बक गही बिड़दो बक तेंगा, ऊख बक गही बिड़दो बक तेंगना रई, चिट्टो, पंजका, खेना, गोट्टा। तो ऊख बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन कमेंट नक तेंगा नीम। ऊख बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन कमेंट नक तेंगा। 15 गही ये बरआ लगी एरा हेलरकदन एन चिट्ठो। अच्छा, ऊख मने, ऊख बक मने एन्दरा मनी संगी बगरो, अदिन नीम सेब्बा कत्था नू बुझवाना गही चिहुट नना। तो ऊख मने एन्दरा मनी, अदिन नीम सेब्बा कत्था नू बुझवाना गही चिहुट नना। ऊख मने हीरामुनी बआ लगी खेना। ऊख मने एन्दरा मनी काली गदरारका, गदरारका, गोट्टा मंजका। हाँ, गोट्टा मंजका, गदरारका, एरा हेलरकदन तनी तनी निम्है मान। चले, एन्देरगे का ई कत्थन नमा गे मेना गे बग्गे मल ख़क्खरी, हने अदिन मेंजका रहचकन पंजका। मानिम ऊख मने नाम बआ ओंगदत, गदरारका हूँ बआ ओंगदत, पंजका हूँ बआ ओंगदत है मला। आद मतलब तैयार मंजा केरा एन्ने हूँ बआ ओंगदत। तो ऊख बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, चिट्ठो मनो कालो, इदी गही मानिम उतारा है मला। तो अक्कुन इदा जे ढेर बग्गे संगी बगर कमेंट नंजर गदरारका इदिन नाम बआ ओंगदत बढ़िया से, जैसे का नाम हनी डंगबुदी गुट्ठिन एरदत, झुड़ंगा गुट्ठिन एरदत है मला, झुड़ंगा एरदत चिट्ठो, जे मनते रात रई है मला, आद एन्देर रात रई, चिट्ठो रात रई, जब आद हनी पूरा हनी बढ़िया मनी काली, ये दाना मनी काली झुड़ंगा नू, आद एन्देर रात रई, आद हनी रात रई, ऊख रात रई है मला। ये तो नाम एन्ने भी एरदत संगी बगरो है मला कि ओन्टा इदिन भी हनी अक्कुन जैसे डंगबुदी मंजा केरा, डंगबुदी मंजा केरा अदिन एन्देर बअनर, अइय्यन भी, अदिन भी नीम मेंजका दर होते का मटर गोटरा, गोतारा। तो अदिन भी नाम मेंजका दर होते मान चला एरा झुड़ंगा, झुड़ंगा नू एन्देर बअनर, जे अक्कुन नाम अदिन सीरा ओथरा, अदिन भी नीकिम बअनर कि इदी गही ऊख ओथरा एन्ने बअनर है मला। तो गदरारका बआ ओंगदत और इदी गही दिम हनी मनी काली, चिट्ठो। और एन्नेम अगर चार गो इबड़ा ऑप्शन में से नू एकदा गे दिम अदी की माने मतलब मल समझ नू बरओ होले अदिन भी कमेंट नना की मेन्ना रई। तो चिट्ठो मने तो आद मंजा केरा, पंजका मने तो अख़आ हेलरकदर, गदररका यानी पंजका मंजा केरा, या तो पान पानी कलिया पंजका बआ ओंगदत। खेना, खेना मने, ई खेना मने नीम तेंगा तो एन्देर मना हेलरकी रई सा, खेना मने एन्देर मना हेलरकी रई सा तेंगा संगी बगरो कमेंट नना की। खेना मने इसन एन्देर मना हेलरकी रई, कमेंट नना तो। खेना मने इदिन सेब्बा कत्थन बुझुआ की तेंगा, एन्देर मना हेलरकी रई इसन। खेना उज्जना। कच्चा। तो अक्कुनुम ईरकर का अलमुन कुजुरस की बरचा खेना उज्जना चिल बरचा। तो अदिनुम इसन अख़ना रई है मला। खेना मने इसन कच्चा बआ ओंगदत, मल पंजका बआ ओंगदत है मला। गुचा, आ गोट्टा मने अख़ते रअदर का मान के चला मका चिच्चस होले एक टुकड़ा नना के चिच्चस होले आद आधा चिच्चस, मगर मका ओन्टा गोट्टम चिच्चस होले अदिन नाम गोट्टा बअदत है मला। कच्चा, मानिम, अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, बुझते बुझते काना रई, काहे कि जोक संगी बगर कुँड़ुख़ मल हूँ बुझनर अबड़र बचते बचते कम से कम कुँड़ुख़ बुझरओर कालोर, कम से कम ओन्टा और अबड़र गने प्लस पॉइंट मनो कालो। अन्नेम नाम गुचा 16 नंबर एरदत संगी बगरो, कोचआ बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। कोचआ बग्गे ही बिड़दो बक टूड़ना रई, ऑप्शन रई, ओट्टा, गोट्टा, कुट्टका, कुमना। तो कोचआ बग्गे ही बिड़दो बक तेंगा। ओ, हाँ, अलमुन कुजुर बाल मल बुझुरकन, हाँ, एन्ने मनी काली, है मला। नम्हा करेम, आलर करेम, हन्नी मनी काली, आलर करेम, दूसरर करे मल नाद करे गा मनो गलती, अरे मशीन करे भी, उर्मी करे आजकल मनी काली गलती, है मला। तो कोचआ गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, कमेंट नना जमोर। कोचआ माने सर, तो एरा एकासे का अक्कुन नमा गे चिल बरचा इसन मेना गे कि कोचआ मने एन्देर मनी काली से। तो निकिम और बुझुआ चा संगी बगरो, नीम तंगआ भाखा नू कि कोचआ मने एन्देर मनी काली नमा गे से। मतलब हीरामुनी गे अक्कुन मकई बेड़ा रई, नाम मकई मोख़ोत, और अदी गे मकई मोख़ो के बाद ओ मकई होले नाम ओन्टा कोचआ ननर के चिओत मला होले अदिन एन्देर बअनर कोचआ मनर आधा, है मला। नाम इदिन बआ ओंगदत कि अंगा आधे हखरा है मला, जैसे अदिन टुकड़ा नना के चिच्चकत मला होले अदिन मंजा केरा कोचआ मना के नाम अदिन कोचआ नना के चिच्चकत आधा। तो कोचआ बग्गे ही, हाँ, नीम आधा नना हेलरकदर मानिम, कोचआ बग्गे ही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो गोट्टा मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। कोचआ मने आधा। टुकड़ा, हाँ, टुकड़ा हूँ बआ हेलरकदर, टुकड़ा नना के चिच्चस। अन्नेम नीम गुचा, इसन ओन्टा इदी कमेंट नना तेंगके संगी बगरो, ओट्टा मने एन्देर मना हेलरकी रई इसन, ओट्टा मने, इदिन नीम तंगआ सेब्बा कत्था नू बुझुआना की चिहुट नना। ओट्टा मने एन्देर मना लगी संगी बगरो, इदिन बुझुआना की चिहुट नना तंगआ भाखा नू। प्रियंका उराँव बआ लगी हाँ टुकड़ा मानिम। ओट्टा बग्गे ही माने एन्देर मनी काली अदिन बुझुआना की चिहुट नना। तंगआ भाखा नू ओट्टा की माने खार पैड़ी बरआ लगी हेलरदन और निकी ओट्टा ही माने एन्देर मनी काली अदिन कमेंट नना बुझुआना की चिहुट नना। आ सुषमा बआ लगी एस्तेकेम उरखी मुल्ली। और नेखा अदिन मने एन्देर मने अदिन। और लिटिल आयुष बआ हेलरकदस पैरी खेकना। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो नम्है, ओट्टा गही इदिन नाम बुझवाना मनो होले अक्कुन निम्है पैड़ी बरचा ईरकन एन, ओन्टा दुगो उतारा बरचा ईरकन एन। तो इदी गही नाम पैड़ी हूँ बआ ओंगदत, एकासे का इदिन एकासे नीम बुझवा ओंगोर, मतलब वाक्य कमअर की नीम तेंगा तो इदिन एकासे आलर बअनर कि ओट्टा एन्देर नन्ना रई। हाँ, लिटिल अंशु बअर की कि खाड़ धसना। अन्नेम गुचा नाम आगे बढ़दत मुन्द 17 नंबर नू एरा हेलरदत नाम गुचा, 17 नंबर नू एरा हेलरदत गुचा नाम। 5 गही C बरआ लगी एरालदन, बिसनदेव ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी एरालदन। कुट्टका बग्गही बिड़दो बकटूड़ा, कुट्टका बग्गही बिड़दो बकटूड़ा। ऑप्शन रई, ईखका, मलकोड़े, ओरना, कुन्ना। 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके। कुट्टका बग्गही बिड़दो बकटूड़ा, ईखका, मलकोड़े, ओरना, कुन्ना। तो 17 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननर संगी बगरो। 17 नंबर गही कुट्टका बग्गही बिड़दो बकटूड़ा, ईखका, मलकोड़े, ओरना, कुन्ना। सुषमा गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो 17 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो कुट्टका बग्गही बिड़दो बक मनो कालो संगी बगरो, कुट्टका यानी गरमे गरम और ईखका यानी ए मंजा केरा ईखका मने हनी मतलब ठंडारका है मला। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, ईखका। नरेश उराँव मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मलकोड़े, यानी मलकोड़े मने गा नाम बुझारआ हेलरकदत के तेंगा गे ईद मलकोड़े लग्गिया, मलदव लग्गिया, है मला। इदिन बुझारआ हेलरकदत। अन्नेम नाम ओरना मने एन्देर मना लगी संगी बगरो, अदिन बुझाना की चुटना नीम। ओरना मने एन्देर मना किरी, ओरना मने एन्देर मना लगी संगी बगरो, अदिन कमेंट नक बुझाना की चुटना ननके। ओरना मने इबड़ा नाम बग्गे माने मल समझो और मल बुझो संगी बगरो, तो इदिम अगर चिल बरचा होले नमा गे एन्देर मनो कालो, ओत्था मेन्ता मनो कालो। अदी चलते इबड़ा बक्कन भी बुझुरते काना रई नमा गे। तो ओरना मने एन्देर मनी काली अदिन नीम तंगआ सेब्बा कत्थन बुझाना की चुटना ननके। ओरना। ओरना मने सुरेश उराँव ठंडा बअर कदस, लिटिल आयुष गरम बअर कदस, यशोदा कच्छप कुड़ना या गरम भी बआ ओंगदत। तो ओरना मने, तो ओरना मने मानिम मनो कालो संगी बगरो, गरम मनो कालो देखबे, या तो उम्हे, हाँ, सुषमा बअर की उम्हे, यानी तनी तनी गरम एन्ने बआ ओंगदत है मला। तो ओरना मने एन्देरा गरम दिम नाम बअदा चिदत बाचा है मला। कन्फर्म मला। तो ओरना मने मनो कालो गरम है मला। एंगा ओरना ओरना मंडी चिच्चर। मने गरमे गरम मंडी चिच्चर। एन्ने बआ ओंगदत नम्है आयो, अज्जो अज्जी गर बआलियर कि अक्कुन ओरई, तनी सुना ठंडारो तब मंडी नोनके। एन्ने बआलियर है मला। चले, इसन अब नीम D number भी तेंगके संगी बगरो, कुन्ना, कुन्ना मने एन्देर मनो कालो, कुन्ना मने एन्देर मनो कालो, ई बग्गे भी बुझाना की चुटना ना। कुन्ना मने भी एन्देर मनो कालो, अदिन बुझाना की चुटना संगी बगरो। कुन्ना मने एन्देर मनो कालो, अदिन तंगआ भाखन बुझाना की चुटना। गरम बरआ लगी एरा हेलरकदन। तो कुन्ना मने भी गरम मना काला लगी संगी बगरो है मला। हॉट। मानिम कुन्ना मने एन्देर मनो कालो, गरम मनो कालो। गुचा मानिम, नीम कम से कम बुझुरआत हेलरकर दर बक गही माने, आदिम अकय दव कत्था रई, गरम मंडी, कुन्ना मंडी है मला। अन्नेम गुचा नाम एरदत 18 नंबर, किय्या बक गही बिड़दो बक तेंगा। किय्या बक गही बिड़दो बक तेंगना रई, कुमना, बरना, मइय्याँ, सन्नी। किय्या बक गही बिड़दो बक तेंगना संगी बगरो, कुमना, बरना, मइय्याँ, सन्नी। नरेश उराँव मइय्याँ बअर हेलरकदस, यशोदा भी मइय्याँ बअर हेलरकी रई एरा हेलरकदन एन। 18 गही C। तो मानिम निम्है जमुर गही एरालदन मानिम उतारा बरआ संगी बगरो, किय्या बक गही बिड़दो बक तेंगना रई, तो इदी गही मनो कालो मइय्याँ, जे कि निम्है जमुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी, किय्या बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो ईद मनो कालो मइय्याँ, जे कि मानिम उतारा बरआ हेलरकी रई निम्है। अन्नेम कुमना, कुमना मनो कालो संगी बगरो कि कुक्क नू कुमना, एकासे का नाम एरदत का, नम्है पद्दा खोप्पा नू भी, जब पेल्लर कानर अम्मु गुट्ठी ओन्द्रआ कानर होले एकासे कुक्क नू कुम्मर की एन्देर ओन्द्रनर, अम्मु लेके बरनर, या तो इट्टा भट्टा नू नलख नना कानर होले कुक्क नू कुमनर है, मतलब इट्टा कुमनर दकी भट्टा नू उइनर, आ कुमना मंजा केरा। अन्नेम बरना, बरना यानी काना बरना बआ ओंगदत कि बरा यानी बरना। अन्नेम सन्नी, सन्नी मने एन्देर, अदिन नीम तेंगना गही चूट ननके कुमना चेड़हा। अन्नेम नीम सन्नी मने नीम कमेंट ननके संगी बगरो। रेखा बेक, दव पुतबीरी। सन्नी मने एन्देर मनो कालो संगी बगरो, अदिन तेंगना गही चूट ननके ताजा गरम। रेणुका, छोटा, छोटे, सन्नी, छोटा। कोहाँ, सन्नी कोहाँ, बिड़दो बक नना हेलरकदस, अलबन कुछ से एरा हेलरकदन। चले, आद भी मानिम दव कत्था, छोटे, कोहाँ, छोटे। तो सन्नी मने एन बाचका चिकन इदिन बुझवा ई बक गही माने, तो एन्देर मनो कालो, छोटे मनो कालो, छोटा आलर है, मतलब अबड़र नाम एन्देर बअदत। अनुज सन्नी, यानी छोटा, यानी एम मजा केरा छोटा आलारिन नाम बअदत सन्नी। ए सन्नी इसन बरा, यानी ए छोटे नीन इसन बरा, है मला एन्ने बआ ओंगदत नाम। अन्नेम गुचा नाम 19 नंबर एरदत गुचा, 19 नंबर एरदत, कमना बक गही बिड़दो बक टूड़ा, कमना बक गही बिड़दो बक टूड़ा संगी बगरो, कोड़े, चेड़ना, बेगड़ाना, कुमना। तो कमना बक गही बिड़दो बक मनो कालो अदिन कमेंट नना। कमना बक गही बिड़दो बक, कोड़े, चेड़ना, बेगड़ाना, कुमना। तो कमना इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो एरा हेलरकदन, तो निम्है बेगड़ाना जमुर गही बरआ हेलरकी एरा हेलरकदन, C बरआ लगी 19 नंबर गही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C, जे कि कमना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो बेगड़ाना, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। पहें ओन्टा कत्था इन्ना मानिम जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत 20 नंबर एरदत संगी बगरो, 20 नंबर। कीरना बक गही बिड़दो बक तेंगा। कीरना बक गही बिड़दो बक तेंगना संगी बगरो। प्रियंका कुमारी एंगा लगी खोखा खोखा वीडियो एरा हेलरकी रई, जे कि अक्कुन छोटे उतारा बरआ लगी। तो 20 नंबर नाम एरदत गुचा, कीरना बक गही बिड़दो बक तेंगना रई। ऑप्शन रई, ओरना, ईखना, मझी, मलकोड़े। तो कीरना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, 20 नंबर गही उतारा कमेंट ननके। तो एरा हेलरकदन निम्है ओरना बरआ लगी, 20 गही A बरआ लगी, एरा हेलरकदन नरेश उराँव A उतारा नना हेलरकदस। तो कीरना बक गही बिड़दो बक तेंगना रई। 20 गही B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। रेखा बेक A नना हेलरकी रई। तो कीरना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, 20 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो, ओरना मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 21 नंबर एरदत। 21 नंबर नाम एरदत, कोरना बग्ग गही बिड़दो बक तेंगा। कोरना बग्ग गही बिड़दो बक तेंगा, मलकोड़े, उरखना, किय्या, कीरना। कोरना बग्ग गही बिड़दो बक तेंगना रई, मलकोड़े, उरखना, किय्या, कीरना। तो 21 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। विनोद पन्ना ब्लॉग उरखना बअर हेलरकदस, कोरना गही उरखना। तो 21 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो एरा हेलरकदन एन। 21 गही B मनो कालो, एन्देर मनो कालो, B मनो कालो। कोरना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, उरखना मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। अकय दव उरखना। अन्नेम नाम एरदत, 22 नंबर एरदत संगी बगरो, 22 नंबर, कुन्ना बग्ग गही बिड़दो बक तेंगा। कुन्ना बग्ग गही बिड़दो बक तेंगा, ओरना, एम्बा, कोड़े, बासी। नरेश उराँव मानिम उतारा बरचा ईरकन एन। चले बासी मानिम। तो कुन्ना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो संगी बगरो। तो तनी मनी अगर कन्फ्यूजन रई होला कन्फ्यूजन भी इन्ना दूर नना चिआ। इदी गही गेच्छा बोंगता चिआ, इदी गही मानिम उतारा मनो कालो बासी मनो कालो संगी बगरो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो बासी। कुन्ना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो बासी मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा, 23 नंबर एरदत, कोहाँ बग्ग गही बिड़दो बक तेंगा। कोहाँ बग्ग गही बिड़दो बक तेंगना संगी बगरो, जे कि ऑप्शन रई, सरनी, बासी, गोट्टा, कूटी। कोहाँ बग्ग गही बिड़दो बक तेंगना रई, 22 नंबर रई नम्है। कोहाँ बग्ग गही बिड़दो बक तेंगना संगी बगरो, ऑप्शन रई, सन्नी, बासी, गोट्टा, कूटी। यशोदा बरआ हेलरकी, एरा हेलरकदन सन्नी बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, विनोद पन्ना सन्नी बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो 23 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, कोहाँ बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, सन्नी, जे कि निम्है जमुर गही एरा हेलरकदन एन, मानिम उतारा बरआ लगी, है मला। कोहाँ बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो सन्नी मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नीम बुझवाना गही चिहुट ननके संगी बगरो, तंगआ भाखा नू, तंगआ भाखा नू बुझवाना गही चिहुट ननके, कूटी मने एन्देर मनो, कूटी मने एन्देर मनो संगी बगरो, अदिन नीम कमेंट नना की बुझवाना गही चिहुट ननके, कूटी मने एन्देर मनो कालो, है मला। अदिन नीम तंगआ भाखा नू बुझवाना गही चिहुट ननके, कूटी मने एन्देर मनो कालो। सुषमा टोप्पो किनारे बआ हेलरकी रई और नीकिम संगी बगर विनोद पन्ना साइड नू किनारे, सरना बॉय किनारे नना हेलरकदस। तो मानिम अकय दव कूटी मने एन्देर बआ ओंगदत नाम किनारे, एक कोटी नू गाड़ी नू इजता नी, है मला, मझिन मड़वाचका चिका रअदय हीरो जिसन, एन्ने बअदत की मला नाम। जकेरा कूटी, कूटी मने किनारे, ओन कूटी नू गाड़ी नू इजता पोलदय, एन्ने बअदत चिदत नेका नू नाम जमका के केबदा चिदत। अन्नेम गुचा नाम एरदत, 24 नंबर एरदत संगी बगरो, 24 नंबर नाम एरदत, मेसना, मेसना बग्ग गही बिड़दो बक तेंगा। मेसना, मेसना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, ऑप्शन आना। तो 24 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। मेसना बग्ग गही तो अंजू रीना बरआ लगी एरदन मल मेसना। तो बिड़दो बक एन्देर मनो कालो 24 गही अदिन कमेंट नक तेंगके नीम। मेसना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो टूड़ना रई, मल मेसना, एबेसना, मेखना, हिगड़ाना। अंजू रीना एरदन अक्कु D नना हेरकी रई। स्पीड नू उतारा नन्दर, फिर निमा गे डाउट लग्गा लगी, लग्गा हेरी एरदन, फिर डिलीट नन्दर, फिर उतारा नन्दर। तो कम से कम हुरमी ऑप्शनन एक खेमा बचा लेवा, उसके बाद उतारा नना है मला, कोई दिक्कत मल्ला। मल मेसना, विनोद पन्ना हिगड़ाना बरआ लगी एरा हेरकदन एन। D। तो विनोद पन्ना ब्लॉग D बरआ लगी, प्रियंका उराँव 24 गही D, Sushma गही। मेसना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो ईद मनो कालो नम्है हिगड़ाना, जे कि निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदिंग मानिम उतारा नम्है मनो कालो हिगड़ाना मनो कालो है मला। अन्नेम नीम तेंगके संगी बगरो, इसन रई नम्है बिना ऑप्शन गही उतारा। ऑप्शन एकासे मल्ला। अन्नेम नाम गुचा एरदत, इदिन एरदत नाम B number एरदत संगी बगरो, B number नू रई नम्है एबेसना, एबेसना बक मने एन्देर मना लगी संगी बगरो, इदिन बुझवाना गही चिहुट नना, एबेसना मने, एबेसना मने एन्देर मना लगी संगी बगरो, इदिन तंगआ भाखा नू बुझवाना गही चिहुट नना। ओ अच्छा, साफ मल एथरआ लगी मला। निमा गे बढ़िया से मल एथरआ लगी है मला। तो तनी सुना एन और इदिन खेदन चिदन। खोना, लॉस्ट। सुषमा बआ लगी भूल जाना। खोना, खोना, एबसना, हाँ। चले, बुझरआ हेरकदर नीम जमोर मानिम अकय दव, है मला। एबसना मने मंजा केरा, एबसना मने मंजा केरा, भुलुरना मंजा केरा, है मला। चले, अकय दव कत्था नीम जमोर तो बुझरआ हेरकदर एबसना मने, एबसना मने, मने कली भुलुरना कना है मला। अकय दव कत्था, अन्नेम नाम गुचा 25 नंबर नाम अब एरदत, मेरखा बक गही बिड़दो बक तेंगा। मेरखा बक गही बिड़दो बक तेंगना रई, ऑप्शन रई, मेच्छा, ख़ेख़ेल, मेखना, बेद्दना। मेरखा बक गही बिड़दो बक तेंगना रई, ऑप्शन रई, मेच्छा, ख़ेख़ेल, मेखना, बेद्दना। तब नम्है 25 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ननके। विनोद पन्ना ब्लॉग्स, अनामिका कुमारी, गुड इवनिंग। तो मेरखा बक गही बिड़दो बक तेंगना रई, सुषमा गही ख़ेख़ेल बरआ लगी एरा हेरकदन। तो 25 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, ख़ेख़ेल, जे कि एरा हेरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। मेरखा बक गही बिड़दो बक तेंगना रहचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, ख़ेख़ेल मनो कालो, मेरखा यानी आकाश। एन्ने हूँ बआ ओंगदत नाम है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, ख़ेख़ेल मनो कालो। गुचा तो फिर अन्नेम नाम इसन एरदत। अब मेखना ईद भी मनो अख़ाम हेरकदर होते नीम। अब नीम इसन तेंगा संगी बगरो बेद्दना, बेद्दना बक गही, बेद्दना अदिन नीम तंगआ भाखा नू बुझवाना गही चिहुट नना। बेद्दना, बेद्दना बक गही माने संगी बगरो, बेद्दना बक गही माने नीम बुझवाना गही चिहुट नना तंगआ भाखा नू। बेद्दना मने एन्देर मनो कालो। बेद्दना मने एन्देर मनो कालो। अदिन बुझवाना गही चिहुट नना तंगआ भाखा नू। हाँ, विनोद पन्ना ब्लॉग खोजना बआ हेलरकदस, अन्नेम अंजुरीना मिंज खोजना, हीरामुनी खोजना। मानिम हीरामुनी बाचकी रहचा का एन अक्कुन सिखरआ हेलरकदन कुँड़ुख़, पहें उतारन एरर की तो एंगा लग्गा हेलरकी रई कि दौ कुना आद बुझुरा केरा कुँड़ुख़ है मला। तो मानिम अकय दौ कत्था। तो खोजना, बेद्दना मने एन्देर मनो कालो, खोजना मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो, ढूंढना। मानिम सुरेश उराँव, मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम गुचा एरदत संगी, मैं जोक रई इसन, हाँ, संगी बक दिम रई एरा हेलरकदन। और नम्है जोक एरा हेलरकदन संगी बक रई। 37 नंबर रई संगी बगारो, सम बक गही बिड़दो बक टूड़ा। सम बक गही बिड़दो बक टूड़ा। ओ, कछनखरआ बल्लेन सर। पहें गा कमेंट बरचा तो अकय दौ बरचकी रई मला कछनखरआ बल्लेन सर। ये तो एंगा तो डाउटे मा बरआ हेलरकी रई का नीम कछनखरआ बलदर से। सम बक गही बिड़दो बक टूड़ना रई। नीम 100% नू 100% अक्कर केरकर है मला, इसलिए टेंशन मल्ला होना। कमेंट बरआ हेलरकी रई, हुरमी बुझुरआ हेलरकदर तो अपने आप नू एकासे एन्ने बओन चिओन का नीम बलदर। 37 नंबर, सम बक गही बिड़दो बक टूड़ा, नड़ी चेंप, गड्डी डिप्पा, खाड़ खोसरा, खल उखड़ी। तो सम बक गही बिड़दो बक तेंगना रई। तो ई 37 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। B बरआ लगी एरा हेलरकदन। तो अकय दौ मानिम उतारा बरआ हेलरकी निम्है गड्डी डिप्पा। सम बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो गड्डी डिप्पा। सम मने एन्देर मनी बराबर और इदी गही बिड़दो बक एन्देर मनो कालो गड्डी डिप्पा मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। फिर खल उखड़ी अख़ते रअदर, फिर खाड़ खोसरा, फिर नड़ी चेंप। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत संगी बगारो, नम्है रई 38 नंबर रई एरा हेलरकदत, 38 नंबर, संगे बक गही बिड़दो बक तेंगा, संगे बक गही बिड़दो बक तेंगना रई, साड़ी, जुदा, बग्गे, जोड़ा। 38 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। संगे बक गही बिड़दो बक। तो एरा हेलरकदन जुदा बरआ हेलरकी रई निम्है। 37 गही B बरआ लगी एरा लगदन एन। जुदा अलग। सुषमा टोप्पो बआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, संगे बक गही बिड़दो बक कमना रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जुदा मनो कालो, अलग है मला। संगे यानी जुदा, अलगे। जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरदत संगी बगारो, 39 नंबर नाम एरदत, 39 नंबर नाम एरदत, खोड़ना बक गही बिड़दो बक तेंगा। खोड़ना बक गही बिड़दो बक तेंगना संगी बगारो। ऑप्शन रई, बीड़ना, खाड़ना, खाइका, मझही। खोड़ना बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई, बीड़ना, खाड़ना, खाइका, मझही। तो सुषमा टोप्पो बरआ लगी बीड़ना एरा हेलरकदन एन, मुनी खाड़ना बरआ लगी एरा हेलरकदन एन। खोड़ना बक गही बिड़दो बक। तो 39 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो है मला। खोड़ना यानी जमा नन्ना। है मला, तो देखिए मनो कालो, बीड़ना मनो कालो। जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, 39 गही बरचा निम्है है मला, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगारो, एन्देर मनो कालो बीड़ना। खोड़ना यानी इसन गेच्छा, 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 गेच्छा रहचा इबड़न इसन एन खोड़चकन चिकन इसन है मला, इसन खोड़चकन चिकन इसन एन। और बीड़ना यानी इसन एन्ने ओन गुसन रहचा, अदिन एन इसन इतरे इतरे एन बीड़चकन चिकन, छितराचकन चिकन है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, मुन्दा एरदत संगी बगारो, 40 नंबर एरदत नाम, खखना बक गही बिड़दो बक टूड़ा। खखना बक गही बिड़दो बक टूड़ा, ऑप्शन रई, एजेरना, एबेसना, बिच्चना, बेद्दना। 40 नंबर गही उतारा कमेंट ननके। ख़क्खना बग्गे ही बिड़दो बक तेंगना रई, एजरना, एबसना, बिच्चना या बेद्दना। नवीन भगत 40 गही B नना लगदस, अंजू गही एबसना, 40 गही B बरआ लगी एरालदन एन। विनोद, पन्ना ब्लॉक एबसना बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन, 40 गही नम्है मानिम उतारा दन तो ख़क्खना बग्गे ही बिड़दो बक मनो कालो संगी बगरो, एबसना मनो कालो, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा है। सुषमा टोप्पो लोस्ट, एबसना मानिम उतारा बरआ लगी। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, एबसना मनो कालो। सो अकय दव कत्था नीम जमोर अख़आ हेलरकदर। अन्नेम नाम गुचा एरदत 41 नंबर एरदत संगी बगरो, 41 नंबर। खनी बग्गे ही बिड़दो बक कमआ। खनी बग्गे ही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई डिप्पा, सन्नी, आचा, टोंका। नरेश उराँव सन्नी बरआ लगी एरा हेलरकदन। तो 41 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगरो। खनी बग्गे ही बिड़दो बक, नवीन भगत C बरआ लगी, अंजू गही C बरआ लगी एरदन, ज्योति गही C, Sushma आचा, मानिम विनोद पन्ना आचा, राजेश C। तो मानिम खनी बग्गे ही बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो ईद मनो कालो संगी बगरो आचा मनो कालो। खनी यानी ढेरे बग्गे, आचा यानी ओन्टा ओन्टा। तो नाम एरदत एकासे का बीड़ा गुट्ठी खनी माने सर। तो हीरा मुनी गही मेन्ना रई का खनी माने एन्देर मनी काली संगी बगरो। अदिन बुझवाना नीम चिहुट नना तो खनी माने एन्देरा मनी काली अदिन तंगआ बक नू बुझवाना गही चिहुट नना तो। और निकिम निकिम खैनी अमके बाचा मोख़ना वाला। खैनी और खनी नू मुरुख धरी जुदम कत्था रई है मला। तो खनी माने एन्देर मनी काली अदिन बुझवाना गही चिहुट ननके। और खैनी मने तो नीम अख़ते रअदर, एन्दरा मने होते, खैनी मने मनी काली तमकू चुन्ना वाला खैनी। घना। चले, जूली कुमारी मानिम बआ लगी घना, है मला। इवा रानी घना, अंजू गही घना बरआ लगी, नवीन भगत। तो इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, खनी मने मनो कालो घना, यानी बहुत बग्गे है मला। घने घन, एक जगह बहुत सारा चीज बोले तो धान को बीड़ा। हाँ, खनी मने एक जगह बहुत, ओन्टा गुसन ढेरे बग्गे आलो रओ एन्दराम भी, है मला, एकासे का बीड़ा गुट्ठी नाम एन्देर नन्दत, खनी छिटदत, है मला। तो अन्नेम नाम गुचा एरदत मुन्दा, खनी मने काली घना बआ ओंगदत नाम। अन्नेम इसन रई डिप्पा, सन्नी, आचा, टोंका। आचा मने तनी गेच्छा गेच्छा। अन्नेम नाम गुचा एरदत नाम संगी बगरो, 42 नंबर एरदत नाम, 42 नंबर। खतरनाक बग्गे ही बिड़दो बक कमआ। खतरनाक बअदन, खतरना बग्गे ही बिड़दो बक कमना रई। चोन्ना, एबेसना, एजरना, हुम्बआ। तो खतरना बग्गे ही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन तेंगना संगी बगरो। और नम्है 46 गो रई, यानी ईद नम्है 46 तक मेन्ता काने वाला रई। तो अक्कुन नाम 42 नू एरा हेलरकदत, तो इदिक मानिम उतारा नना नीम। खतरना बग्गे ही बिड़दो बक कमना रहचा। चोना, एबेसना, एजरना, एम्बा। शांति तिर्की 42 गही A बरआ लगी हेलरकदन एन। सुषमा गही चोना। तो 42 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। A बरआ लगी चोना एरालदन नरेश उराँवस गही भी मानिम। तो खतरना बग्गे ही बिड़दो बक कमना चा संगी बगरो। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो चोना, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। खतरना बग्गे ही बिड़दो बक मनो कालो चोना मनो कालो। अन्नेम नाम एरदत 43 नंबर, खेंदना बग्गे ही बिड़दो बक कमआ संगी बगरो। खेंदना बग्गे ही बिड़दो बक कमना रई। ऑप्शन रई बीड़ना, चोना, खोड़ना, बीसना। तो खेंदना बग्गे दोबा एन्देर मनो कालो, ऑप्शन रई बीड़ना, चोना, खौड़ना, बीसना। 43 गही विनोद पन्ना, बीसना, प्रभतिया लकड़ा, बीसना बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो 43 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो नीम कमेंट नना जामोर। खेंदना बग्गे बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो इदिंग मनो कालो नम्है बीसना मनो कालो, इदिंग मनो कालो एन्देर मनो कालो बीसना, जेक जम्मोर गही मानिम उतारा बरचा। एम 44 नंबर नाम एरदत गुचा, 44 नंबर, खंदरना बग्गे बिड़दो बक कमा। खंदरना बग्गे बिड़दो बक कमा, ऑप्शन रई, बेसना, एजरना, मिंखना, निमतारना। तो खंदरना बग्गे बिड़दो बक कमना संगी बगरो, 44 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। खंदरना बग्गे बिड़दो बक कमा। ऑप्शन रई, एबेसना, एजरना, मिंखना, निमतारना। तो 44 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। 44 गही भी एरा हेलरकदन एन B बरआ लगी। तो खंदरना बग्गे बिड़दो बक एन्देर मनो कालो। नरेश उराँव B, B बरआ हेलरकी एरा हेलरकदन। तो मानिम इदी गही उतारा नम्है मनो कालो B। खंदरना गही एन्देर मनो कालो, एजरना मनो कालो इदी गही मानिम उतारा है मला। अन्नेम नाम एरदत गुचा 45 नंबर एरदत संगी बगरो, 45 नंबर सेकेंड लास्ट क्वेश्चन एरदत। खाड़ना बग्गे बिड़दो बक तेंगा। खाड़ना बग्गे बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई, नेमहा, चोक्खी, चोन्हा, अड्डे। खाड़ना बग्गे बिड़दो बक तेंगना रई, नेमहा, चोक्खी, चोन्हा, अड्डे। तो 45 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। अंजुरीना मिंज चोन्हा। 45 नंबर नम्है रई, जे अंजुरीना मिंज गही मानिम उतारा बरआ लगी विनोद ब्लॉग चोन्हा। तो मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है चोन्हा मनो कालो है, मतलब 45 मनो कालो, C मनो कालो। खाड़ना बग्गे बिड़दो बक एन्देर मनो कालो, तो C मनो कालो संगी बगरो, चोन्हा मनो कालो। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, चोन्हा। खाड़ना मने मा अबड़र खाड़नर और चोन्हा मने दुलार नन्ना मनो कालो, अबड़र बढ़िया नन्ना मला। अन्नेम इन्ना ता लास्ट मेन्ता एरदत संगी बगरो नम्है, इन्ना ता लास्ट मेन्ता रई, 46 नंबर नम्है लास्ट मेन्ता रई, खेना बग्गे बिड़दो बक तेंगा। खेना बग्गे बिड़दो बक तेंगना रई, खड़खा, पंजका, खोड़ना, खेंदना। 46 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। खेना बग्गे बिड़दो बक तेंगना रहचा। तो 46 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो पंजका, सुषमा टोप्पो गही बरआ लगी एरा हेलरकदन पंजका। पंजका, विनोद पन्ना पंजका बरआ लगी एरा लगदर। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, खेना बग्गे बिड़दो बक एन्देर मनो कालो, पंजका मनो कालो, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, खेना बग्गे बिड़दो बक एन्देर मनो कालो, पंजका मनो कालो। तो खड़खा, पंजका, खोड़ना, खेंदना रहचा ऑप्शन, खेंदना मने एन्दराम भी नाम आलो खेंददत, खड़खा मने मंजा केरा मरचा मोख़दत लेखा से खड़खा लग्गी आ खड़खा, और खोड़ना मने जमा नन्ना, एन्दराम भी नाम ओन गुसन जमा नन्दत आद मनो कालो है मला। तो घोखदन का होरमर गे इन्ना ता क्लास दव लग्गिया होतर, और जमोर ओन ख़ोंड़हा लाइक नना चिआ, एकदम लाइक ठोका चिआ, और फिर एन्दराम मेन्नर संगी बगरो मेना, नमक से 2 मिनट की बेड़ा रई, और नीकिम अगर नम्है टेलीग्राम ग्रुप नू जोड़रआ बेद्दर होले कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने सर्च लआ की अइय्या ज्वाइन मना कला टेलीग्राम ग्रुप नू। हीरामुनी दौल सर धैन बखदन या अनिमा धैन अंजू धैन बखदन। निम्है दिम दौ दौ कमेंट बरई अदिनुम एरर की जिया गे खुसमारका लग्गी और एन घोखदन की और दौ से दौ निमा गे मेन्ता ओन्दरना गही चिहुट ननोन है मला। कमेंट गुट्ठी नन्दर, लाइक गुट्ठी नन्दर, अदी करे एंगा भी मोटिवेशन ख़क्खरई संगी बगरो है मला। तो अदी चलते निमा गे भी दौ दौ कमेंट नन्ते रअना रई। और एकासे लग्गी, एकासे मल लग्गी, अदिन तंगआ तंगआ घोख तेंगना रई। प्रियंका उराँव धैन बखदन, अंजू उड़ना मिंज धैन बखदन, इन्ना ता सेशन एकासे लगिया। और नम्है व्हाट्सएप ग्रुप भी रई, जे आद कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके दिम रई, जे नीम टेलीग्राम ती इय्या ज्वाइन मना काला सकदर। हाँ, सुषमा गही बरआ लगी एरलदन डंडी ती हूँ नन्ताके बआ हेलरकी रई। तो मानिम डंडी ती भी ओन्दरना गही चिहुट ननोन है मला, डंडी ती भी ओन्दरना गही चिहुट ननोन। अक्कुन हुरमी ती बग्गे कत्था रई संगी बगरो, का नीम एरा हेलरकदर 2-3 दिन ती अन्ने भी एन रिवीजन रिवीजन खाली नन्ता लगदन, अदी गही मेन रीजन रई संगी बगरो का बेड़ा मल ख़क्खरआ ओंगा लगी एंगा है मला, बेड़ा एंगा ख़क्खरई होले ओक्कर की उसके बाद एंगा गे मेन्ता कमआ लगी, उसके बाद एन ओन्दरदन है मला। तो जैसी बात रई बेड़ा मल ख़क्खरआ ओंगी, अदी चड्डे तो कभी कभी लग्गा हेलरई का इन्ना मल नन्तादन। पहें फिर लग्गी कि एकासे रुकओन कालोन एंग्है चक्कर नू अक्कुन 20 झन अक्कुन आलर जे रात रअनर जे अबड़र लक्कनर के चले ओन्टा लाइव क्लास चलरई पुदबेरी बेड़ा दी, अरा अइय्या एम तनी सुना भी बचदम लेहोदम सारा संगे संगे है मला। एन्ने तो अदी चलते फिर एंग्है हरदकन हूँ मोधरदन कादन, और फिर लाइव क्लास ले ओन्दरदन है मला, और अदी चड्डे बअदन का दव दव कमेंट नना नीम है मला। दव माखा परबतिया लकड़ा। तो ठीक रई, जमोरिन दव माखा संगी बगरो, है मला। बेड़ा ख़क्खरओ एंगा गे एकासे अन्नेम एन डंडी गुट्ठी गही भी हुरमी गे ओन्दरआ हेलरोन संगी बगरो, फिर से रिवीजन नन्ता हेलरोन डंडी गुट्ठी गही हुरमी गही। विनोद पन्ना दव माखा। अंजू रीना मिंज दव माखा। 30 गो आलत रअदत और 20 गो लाइक नंजकादत संगी बगरो। तो नीम होरमर 30 गो अंड़सता दिम चिआ। सुषमा टोप्पो दव माखा, प्रियंका उराँव दव माखा, नीलिमा टोप्पो दव माखा। तो दव माखा जमो संगी बगरिन और ओन खेवा जोहार। सकुल उराँव दव माखा, लिटिल अंशु दव माखा, दव माखा संगी बगरो जमोरिन।